रायगढ़ के पुसौर इंद्रप्रस्थ मैदान दर्राखार में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज हर 5 नवंबर से 8 नवंबर तक चलित मान हे, जहां पुसौर विकासखंड के गांव-गांव जोन स्तर ले अपन खेल के प्रतिभा के हुनर दिखा करके ब्लॉक स्तरीय खेल के आयोजन में भागीदारी ला निभावत हें, जहां छत्तीसगढ़िया खेल में विलुप्त होवत गांव-गांव के खेल ला एक बार फिर से उजागर कर खेल के प्रति म अपन-अपन हुनर के जौहर ला घलव दिखावत हें। खेल के आयोजन में 6 साल से 18 साल, 18 से 40 वर्ष के छोटे बड़े, महिला पुरुष, लोग लइका मन घलव ब्लॉक स्तरीय खेल के आयोजन में शामिल होकर के छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज में प्रदर्शन के जादू बिखेरत हें, जहां 5 नवंबर ले 8 नवंबर तक छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल ल रस्साकशी, खो-खो, बाटी भौरा, सैकड़ों जैसे आनी-बानी खेल ल समावेश कर जनपद प्रमुख पुसौर महेश कुमार पटेल, जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय, उपाध्यक्ष गोपी चौधरी के खेल के प्रति म योगदान ह सराहनीय बने हे, जहां अपन-अपन भरपूर योगदान ल घलव दे करके खिलाड़ीगण के उत्साह ल घलव बढ़ावत हें। जहां रायगढ़ के पुसौर ओलंपिक खेल के आयोजन में आसपास क्षेत्र के ग्रामीण जन खेल के प्रति म उत्साह आयोजन में अपन भागीदारी दे करके खिलाड़ीगण के उत्साह ल घलव बढ़ावत हें। जहां जिला पंचायत सदस्य आकाश मिश्रा हर खेल के दौरान म आयोजन ठौर में पहुंच के ओलंपिक छत्तीसगढ़िया 2022 के ब्लॉक स्तरीय खिलाड़ीगण के बीच में पहुंच के खेल के प्रति म अपन भूमिका में सेवा देवइया स्कूल शिक्षा विभाग के समस्त खेल शिक्षक, शिक्षिका, गुरुजी मन ला अउ जनपद पुसौर के जम्मो राजीव मितान क्लब के टीम सहित ग्राम के सरपंच, सचिव, खिलाड़ीगण अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल ला विलुप्त के कगार में एक बार फिर से जन मन तक पहुंचोइया छत्तीसगढ़िया ऊर्जावान मुख्यमंत्री भूपेश बघेल के घलव धन्यवाद ला घलव जतावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ला एकदम हृदय से धन्यवाद देना चाहत हूँ। हाँ। कि वो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला पुनर्जीवित करके एक बेहतरीन और शानदार प्रयास करिन हे। हाँ, हाँ, हाँ। हमर जतकी छत्तीसगढ़ी खेल मन नंदा जात रहिन, हाँ। वो सब मन ला एक बार आज के युग के बच्चा मन के सामने वो प्रस्तुत करके वो मन ला खेले के अवसर देके बहुत ही सराहनीय कार्य करे हे। मुख्यमंत्री जी, धन्यवाद। छत्तीसगढ़ी ओलंपिक 2022-23 के आयोजन करना रहिसे। हाँ। ओमे जो तीसरा स्तर के आयोजन हे, ब्लॉक स्तरीय आयोजन हे। पहला स्तर पे हमन पूरे 88 ग्राम पंचायत में, हाँ, युवा मितान क्लब स्तर पे आयोजन करवाएन। हर आठ पंचायत के ऊपर में एक जोन बनाए गिस। जोन स्तर पे 11 जोन पे आयोजन होइस। और जोन से जो खिलाड़ी मन चयनित होके आए हे, ओमन विकासखंड स्तरीय ओलंपिक प्रतियोगिता में आज यहाँ 18 से 40 वर्ष के जो आयु वर्ग हे, ओकर पूरा 14 विधा में यह खेल आयोजित होत हे। हमर जनपद पंचायत पुसौर में जो ब्लॉक स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन होत हे, वो कुल चार दिवस में होत हे। पहला दिवस में उद्घाटन के बाद 40 से ऊपर के जो आयु वर्ग हे, ओकर खेल होइस। बीते हुए कल में 0 से 18, चूंकि कल संडे रहिसे, तो रविवार के दिन बच्चा मन के हमन पूरा आयोजन ला निपटाएन। आज 18 से 40 वर्ष के आयोजन होत हे और कल चूंकि अवकाश हे, तो कल हमन लइका मन के सांस्कृतिक कार्यक्रम के साथ में ब्लॉक स्तरीय ओलंपिक के समापन करेन। हमन के ये पूरा आयोजन रहिसे, तेमे हमन प्रयास करे हन कि शासकीय अवकाश, जैसे शनिवार, रविवार और मंगलवार के जो अवकाश हे, तेमे अधिकतर खेल मन ला हमन आयोजन करी, ताकि आने वाला मन ला भी और जो शासकीय कार्य भी, एमे कोई व्यवधान उत्पन्न ना हो। ठीक, धन्यवाद।